अचानक किस तरह बीमार होगी तू? जमा ठीक थी। ए बेटी, पिलसण लेण गई थी अर बड़ना तो चला गया काम पे, अर छोटना जावै कोनी। अर ना, मेरै हवा लाग गई, कौन दिखा के लेके आवै, बता। यो तो क्यों जागा? इन्नै तो नोट गिणा दे तू बीड़ी आले, फिर तो चले जाएं आगे होके। ए, क्या मैं नोट देऊं इन्नै, मेरे धोरै है पिलसण। माँ, तू चिंता ना कर, आऊँ के फिर मैं? और तू ना आओगी तो मन्नै कौन दिखा के लेके आवैगा? अच्छा, या बात भी ठीक है। हाँ। ठीक सै, तो मैं आज आऊँ हूँ, बीमारी घणे दिन रहेगी तो घणी ए बढ़ेगी, कम तो होणी कोनी। ए, आ जा तू जल्दी करके। ठीक सै, आऊँ हूँ, छोटा मोटा काम निपटा ल्यूँ। ए भाई, बस मैं के कोई घणी दूर थोड़ी हूँ। आ जा बेटी। ठीक सै, दिखा के ल्याणी पड़ेगी माँ नै। हे भगवान, जाड्डा हो गया। माँ। हाँ। चल, दवाई दिवा ल्याऊँ तन्नै। मैं आप ले आऊंगी, मन्नै थारी हमदर्दी की जरूरत ना सै। आप क्यूकर ले आओगी, बुखार चढ़या। चल, मैं गैल चाल पड़ूँ सूं। रहण दे, मन्नै बेरा है, तन्नै के मतलब सै। मतलब के हो था माँ, तू बीमार रही रे, यो ही मतलब सै मन्नै तो। चल खड़ी हो ले। हाँ, लागेंगे 200 अर बताओगी 500। थमनै मेरी जरूरत कोनी, नोटां की जरूरत सै। माँ, हमनै तेरी ए जरूरत सै। अर चाल, तेरा बहम सै ना, न्यू करिए, दवाई लेके ना, अर खुद ए पैसे दे दिए। चाल, खड़ी हो ले। ए बहू, मैं कोन जाऊं, ये जोड़े हाथ, जा, अपना काम कर ले। आज ये दवाई दवाण आली बणै सै। आए माँ, बुखार चढ़ गया, अर खांस खांस के देख गला छोल लिया और तबीयत खराब हो जाएगी। मान ले मेरा कहना, चाल। मेरी होगी ना, तेरी कोनी हो ना। जा, काम कर अपना, मैं आप संभाल लूंगी आपनै। ठीक सै माँ, ना ए मानै तो मैं के कर सकूँ हूँ। ना मानै तो तेरी ए मानूंगी मैं। तू ए चलाओगी अपनी चौधर उरै, नू थोड़ी चालण दूंगी। मेरी छोरी आ जा तो वा ए दिखा के लेके आवै मन्नै। अरे उठ बड़ा होके, ये बालक जो फट्टियां तै खेलना रे, छोड़ इन्नै। हाँ, मेरा बैट तो तोड़ दिया, ये फट्टी भी ना छोड़ो। के करो थम दोनू रे? किमे ना कर रहे, बैठे हैं बस। मैं न्यू कहूँ थी, माँ की आसंग कोनी, जाओ दवाई दिवा ल्याओ। भाभी, थारे जाण का कोई फायदा कोनी। प्रिया धोरै फोन करो, उसके आए बिना माँ के दवाई लेण जाएगी? अरे ओ, फिर के बड़ी बात होगी, वा तो फैमिली की मेंबर सै। अच्छा। हाँ। फैमिली मेंबर वाला। तन्नै भाई उसतै क्यों चिढ़ है भाई, तन्नै कोई बूझे तो? भाई, मन्नै चिढ़ ना है, पर एक बात बता, सारी चीजां में छोरी नै इन्वॉल्व करे, अच्छी बात सै के? कुंवारी होंदी तो बात न्यारी थी, ये ब्याही थ्याही सै वा। तो ब्याही थ्याही है ना, तो तेरे तै बात जानकारी उसनै, समझ्या? किसी बात करो, लड़ाई पाछै कर लियो, जाओ, ले जाओ। कोन्या जावै, कितना ही धक्का कर ल्यो। ठीक सै, मैं बूझूं हूँ तो। मन्नै तो बूझ ली, मन्नै तो नाटै सै, न्यू बोली ना, मन्नै ना जाणा, तन्नै तो किमे लोभ सै। तो मन्नै न्यू सोचती होगी कि ले बहू लागै सै, कोनी बोलूं इसतै फालतू। तो आप तो बेटे हो, जाओ, ले जाओ। ठीक सै तो। तू भी न्यू उल्टा होगा जिस तरह भाभी आई है। ठीक सै सुरेश, तन्नै अर मन्नै तो बेरा सै माँ अर प्रिया के बारे में, पर तेरा भाई ना सुणे एक लफ्ज भी। भाभी, इसनै भी समझणा चाहिए, सारी माँ की अर भाण की सुणे तै काम ना चाल्या करै। और कदे भी कह ले, न्यू कहेगा, थम तो छोरी के पीछे ही पड़े रहो सो। के पीछे पड़ गए हम, न्यू बता। उरै वा आवेगी चाल के, वा लेके जावेगी, पड़ोसी देखेंगे, न्यू कह देंगे, बहू बेटा तो ध्यान ना राखते। तो वा तो न्यू चाहवै है ना, अक म्हारी बदनामी हो जा। बेरा ना के चाहवै सै, इब ब्याह दी थ्याह दी, इतनी तो लखण सै उसमें, अक न्यू कह दे, माँ, पहले ये आगे आवेंगे तेरे, मैं तो बहुत दूर बैठी सूं। भाभी, लखण की बात तो करे ना उस खातर, उसनै ये चीज तो सीख ए ना राखी। बस भाइयां की बुराई किस तरह होवै, या चीज सीख राखी उसनै। अर इसी ए माँ हो रही है, थोड़ी बहुत भी ना सोचै। ले माँ तो हो जा बेटी का मोह में, तेरे भाई नै देखै ना। ठीक सै, सुण के चुपचाप देखी कुकर आवैगा बिल्ली की ढाळ। कोई बात ना, ले मैं चाय बणा दूँ हूँ, जाडा हो रहा सै, चाय तो पी ए लेगी। माँ नहीं सुणती वा किसे की भी। प्रिया आओगी, प्रिया जाओगी। मैं के कहूँ था, मन्नै भूंडी ना लागती माँ। माँ। ए प्रिया। के बात माँ? बाहर नहीं चली जाती थी, पर बाट ए देखै थी। बाट ए देखूं थी बेटी, इतनी देर होगी। माँ, नू चाणचक फोन ना करया कर तू, सारा काम अधम में छोड़ के आई हूँ, ठंड देख। ए, काम तो नुए चाली जागा, ठंड तो होए रही बेटी। और पहले मेरी माँ जरूरी सै। तेरी बाट देखूं थी मैं, मखा प्रिया होगी ना, वा ए दवाई दुआ के लेके आओगी। ना, फेर इब दुआ ल्याऊंगी, चाल। राज कोनी के घर नै? बेटी, वे तो सारे भीतर ही हैं। अर देख, कसूती बाट देखूं थी तेरी, इस मारे मैं भीतर भी ना बैठी रजाई में। मखा वा आओगी ना, मन्ने वा ए दवाई दुआ के लेके आओगी। के बात माँ, भाई भी संभाल कोनी करता के? ए संभाल तो करे सै, फिर वा सै ना बंदड़ी, वा कोन्या काम की। हाँ। जिस तरह बहकाओ ना, उस तरह भुकाई में आ जा है। निरे कच्चे कानां का सै, भुकाई तो आवेगा। बेबे राम राम। अरे राम राम, कित बड़ रहे थे? बहुत महल अटारियां में चढ़े रहो, नू कोनी देखते माँ बीमार सै, धोरे बैठा थोड़ी बहुत देर नहीं है। के धोरे बैठ? लड्डू बन रहे थे ऊपर, लगन लिखाए थे। तू तो गेला पड़ जाया कर आंदे। गेला पड़ जाया कर। कोनी। देखिए माँ का क्यूकर मुंह उतर रहा है, तन्ने कोनी दिखता? तो जावे नी किसे के, के करां, भरोसा तो कोनी अगली ने। हाँ, हाँ, जावे नी। दो घड़ी बैठे भी कोनी मेरे धोरे। प्यार तै कहते कोनी होंगे माँ, अगले दवाई दुआ ल्यावां। जीजी, तू आगी, तू पूछ ले प्यार तै। तो मैं तो बूझूंगी, थम क्यां जोगे हो, तो के मन्ने आणा पड़े? बात बात में काम छोड़ के आऊं, तेरा जीजा भी रोले करे था। रोले क्यों कोनी करेगा? जिसी आपकी माँ का ध्यान राखे है, जीजे की माँ का भी ध्यान राख्या करे। ओ रहण दे, तन्ने घणा बेरा है, के ध्यान राखूं के ना। किसी चामुंडी मिल रही है, मन्ने बेरा सै उसका। हाँ, भली लुगाई मिल रही होगी। छोरा, कम बोल्या कर। ना, कम तो क्यां तै बोले, एक हाथ की जबान हो रही सै। आगी प्रिया? आगी, आऊं ना के करूं? और ठीक सै ना? ठीक है सूं। बेबे, आते ताणी क्यों गला पाड़न लाग रही, नू तो बता दे। अरे, इनने तो मैं के कह दूं, पर तू के माँ ने दिखा कोनी ला सकता डॉक्टर के? माँ तो बूझी थी मन्ने, बोली प्रिया आओगी जब दोनों साथ चलांगे। क्यों भाई, ढंग तै बोल्या करो, दो घड़ी बैठे सै के तू कदे माँ के धोरे, अर प्यार तै बतलाओ है के इसतै, के तो चौबारा में चढ़ जागा, अर के ताश पीटण चल्या जागा, किमे सै दूसरा काम तन्ने? काम तो सै बेबे, पहला काम चौबारा में चढ़ण का, दूसरा काम ताश खेलण का। ठीक सै, घणे बातां के लफोसरे ना तारो। चल माँ, डॉक्टर के चलना। चल बेटी। मैं अर हाँ। क्यों? इब लग तेरे पाँ कट रहे थे, मेरे आंदे जान आई है के तेरे में? अरे भाभी, रोटी बना लिए, कोटी कड़े पो के आई ना मैं तो, वो आ गया दम में। भाभी, आलू के परोंठे बना दिए। भाई, बाहणां खातर आलू के परोंठे कोनी, भाइयां खातर हैं। इसके पीर आले आ जाए ना, जब तो चाहे इसने आधी रात में उठ के बनाने पड़ो, बनावेगी आलू के परोंठे या। चल माँ। देख लिए भाई, भाण के तेवर, तेरे हो रही थी, अक माँ मेरी मानै है, चली गई ना। माँ की दो रोटी अर सेवा पाणी थारे खातर बोझ हो रही है, जब बस सुना गई हवा। क्यों, म्हारे पे बोझ क्यों हो रही है? सारा काम करूँ हूँ आगा आगे। करे सै, नी माँ नू थोड़ी बिठावे 24 घंटे। अच्छा, काम। गलती भी म्हारी ए सै, भाभी सारा काम करके दे है। उंधड़ करके दे है। हाँ भाई, तन्ने के दिखे सै? तू तो माँ में अर भाण के प्रेम में आंधा हो रहा है। एक बात बताओ, प्रिया कह के चली गई, न्यू बोली परामठे बना दिए। बता, कद कोनी मान्या मन्ने उसका कहना, जो मुंह म्ह तै काढे वो ही काम कर दूं, अगाऊ तो अगाऊ। भाभी, या ही तो गलती करण लाग रही है। अरे ओ रहण दे तू, भाभी का चेला, चुपचाप बैठे रह। ठीक सै सुरेश, तेरा भाई ना माने, ठीक सै, तू तेरा काम कर, अर ले मैं रोटियां का जुगाड़ करूँ सूं। रोटी ना, परांठे बना दिए, ये करेगी रोटियां जुगाड़। ले भाई, एक तासां ही बाजी मार आऊं, कई देर हो ली। ले भाई, ताश भी खेल लिया, रोटियां जुगाड़ हो जा तो। ओहो। रोटियां वाली घर की नजारी है। माँ। हाँ। आ गई? और? प्रिया कड़े रहगी? गई भाई वा अपने घर ने, थोड़े काम सै उसने। तो एक बार घर नै आ जाती, चली जाती। फोन आ गया था बटेऊ का, जाना पड़ गया एट अ टाइम। अच्छा। बेचारी वा भी तो फंस जा है, उरे भी संभाले और इनने भी संभालना पड़े उसने। फिर के बताया डॉक्टर ने? बताया कि टीका लगा दिया और दवाई दे दी, ले जाओ नू कह। दवाइयां का तो अच्छा बंडल बांध दिया। और? मैंने बता माँ। हाँ। कि 5-1 हजार रुपये दे उन्हें। अरे, मैं कित तै दे दूं? माँ, और दिन तो पिलसण लेकर आई थी, कित गई? अच्छा, पिलसण लेकर आई थी, तो थारा कर्जा भी तारण लाग रही मैं। माँ, इसा के कर्जा तार दिया तने? मांगने चक्कर का तै, घर में मैं रहूं, तू तो लिकड़ जा तासां पे। थारे यो बहन सके, दबा के बैठी सूं मैं। माँ, तेरे का तो कद्दे रुपये मांग लिए, ये भाषण रहे हैं। कम बोल्या कर देख तो, मन्ने न्यू लागे, थम तो न्यू सोचो हो कि सारे लोग अपनी छोरियां ने दे है। या बात तो कही कोनी माँ मन्ने। क्या लाग रहा? अब ना करे तो तेरा कुणबा बोले है, तेरी बहू बोलने लाग रही, या छोरा बोलने लाग रहा, मेरे बालक भी मन्ने कहोंगे। भाई, के बात फिर कित पहुंचा दी? तन्ने पहुंचाई सै, दो पीस ल्याए हैं वे, हैं, किन्ने तो दवाइयों में लाग जा हैं, किन्ने थारा में फूक दूं मैं तो। छोरियां ने के दूं? आवे जब 50 रुपये मुश्किल तै दिए जा हैं, और थारा बहम हो जा है कि थैले भर भर के दे है कपड़े के और नोट दे दे है। देख ले, नू कहती बीमार सूं, अर देखा तेरा पाट पाट के पड़न लाग रही है। छोरो तो आएगी सी आज। अरे तू आराम तै बोले, क्यों लोगां सुनाने लग रही है? हाँ, लोगां ने ना सुनाऊं हूँ, क्यां तै इसी बात बोल्या करे? तन्ने सहारा लगाना चाहिए मेरे। मैं तो जितना हो उतना करण लग रहा हूँ माँ। हाँ, आज करे सै तू, करे है यो। मैं दो सारे पीसे खसोट लेगा, आज दोबारा मेरे तै मांगण लाग जाएगा। ठीक सै। ठीक सै। बहम होया गया होगा सारा के। इसे तो पीसे मिले कोनी मन्ने सुसरा। दे दे इनका बोबा भर दो। सेवा तक होनी जानी नहीं इनते। अरे भाई सुरेश, फोन ने बाद में लइए, ऊंचा पप्पू कने 5000 रुपये लिया मेरे नाम लेके। मैं क्यों ले आऊं? अरे एक बात बता, दूसरे पै क्यों मांगदा हांडै है? माँ बतेरे रुपये दाब रही है, माँ पै ले ले। भाई माँ धोरै रुपये मांगे थे, बोली खर्च हो गए सारे। भाई खर्च ना होए हैं, सारे पैसे माँ है ना प्रिया ने देवे है। मेरी बात सुन रे, प्रिया का नाम बीच में लेने की जरूरत नहीं है, ठीक सै? ठीक सै, मैं तो क्या नाम ल्यूं था, मांगे जाओ लोगां पे और तारे जाइए फिर कर्जा। भाई मैं तो और किसी धोरै रुपये मांग ल्याऊंगा, वा भड़क मत ले, पर माँ की पिलसण में ना प्रिया ना घोले। ठीक सै भाई, मैं तो क्यों भड़क ल्यूं था, सारी भड़क तू ही राख तेरी, पर एक दिन है ना पछतावेगा। अरे तू जा ना, किस गैल माथा मारण आ गया मैं? मैं कित जाऊं, जा तो तू लोगां पे कर्जा ठाण ने। भाभी, हो गया सारा काम? बस लाग रही सूं। ठीक सै, मैं तो आ गया। और बाजार में जाओ ना, तो मैं चालूंगा आपके गेले, वो बात का कपड़ा कुपड़ा ल्याणा है। चाल तो पड़ेगा सुरेश, फिर मन्ने जाण कौन दे सै, माँ तो नाटे थी। माँ का नाटे तै क्या है? उड़े नू है, भाई जागा तो माँ आपकी एक भी ना चालण दे, और इसी माँ हो जाएगी। कह तो दी, न्यू बोली, मेरे साथ तो छोरी जावेगी, तू के करेगी, इब तो मैं जीऊँ सूं। भात का कपड़ा लेण ने छोरी आओगी, हैं? बस तन्ने तो बेरा इस घर में किसकी चाल है और कितनी चाल है। बतेरे दिन चाल ली, माँ तो हो रही है पागल। ठीक सै तो तू तैयार हो लिए, आपां दोनों चाल पड़ांगे। भाभी, अपन कित्ते जाण दे थी वा, उए पैसे ना देंदी और कपड़े खातर पैसे दे देगी, गेल जागी नू तो। न्यू तो ठीक कहे देवर, ले देखी जागी जो बनेगी, और बेरा तो सही के बननी है। ठीक सै भाभी, जो इतना बचा कुचा काम सै यो निपटा ले और फिर चाल पड़ांगे। ठीक सै। माँ, आ जाओ इबे। आ रे, क्यां तै रुक्के मारण लाग रहा है? रुक्के भी ना मारूं, लेट होण लाग रहे हाँ। तेरे तै किसने कही है चालण की? ल्यो, तैयार होगी मैं भी, चालो बाहर होवे सै। और माँ, राम राम बेबे। राम राम। और ठीक सै सुरेश? हाँ, मैं ठीक सूं बेबे। माँ। हाँ। आज तो अड्डे पर तै दुखी होंदी आई हूँ कती, बुझे ना बस। आए, फोन कर देती फिर। ए कोई ना, बस मखा के फोन करूंगी। हाँ। सारे घणे बिजी रहे जा हैं। चल, तू वार ना करे घणी। चल तो। हाँ, चलो। थम के चल रहे हो? या छोरी जाण लाग रही, इतनी दूर तो नू ए भाजी सै या। तो माँ। भाभी, तेरा के काम सै? आए प्रिया, लत्ते कपड़े ल्याओ सो, मैं भी चाल पड़ूंगी। तन्ने ज्ञान सै क्यां का? तेरे पै 10 रुपया की रमाली कोन खरीदी जांदी। तो प्रिया, किते लेकर नहीं जाओगे तो ज्ञान कुकर आओगा? ओ भाई, इब्बे माँ बैठी सै ज्ञान बांटण ने अर करण धरण ने। अक इब्बे सारी चौधर इसके हाथ में दुआवे तू। माँ बैठी सै, अक तू बैठी है? छोरे, बहुत बोलण लग गया है। माँ, एक तो अपना काम छोड़ छोड़ आऊं, फालतू तो सूं कोनी मैं, फालतू कोनी भाई मैं करती, सौ काम रहे मन्ने भी। बेबे, फालतू हमें हाँ, जो सब सारा काम छोड़ के ने और तैयार हो रहे। छोरे, इतनी बेइज्जती भी ना करे छोरी की। माँ, जै यही बात सुनाण ने बुलाई थी, तो मन्ने फोन पे ही सुनवा दे रे। ए जीजी, चुप हो जा, तू भी चाल। अर ले, मैं भी चाल पड़ूंगी, सुरेश गैल चाल पड़ेगा। और कोई कोन जा, हम दोनों आपे चले जांगे। ना, इनने बना दे बड्डी, इसके हाथ में दे दे सबकी मैं आज पहले। इससे हमने तो कदे कोन राखे। अरे या ऐ नाश की जड़, भीतर न मर ले। के एक गोदड़ी ले देंगे तेरी भी। चल माँ तावली, क्यों घणी वार करे। या छोरी तो नाश करवा के मानेगी इस घर का। दो घड़ी लेट जा। हाँ माँ, लिए भात के कपड़े। और बेटा, तन्नै बेरा कोनी तेरी भाण का, सस्ता कपड़ा अर बढ़िया दुआ के गई है। मेरे पीछे डिम्पल पड़ रही थी, मैं जाऊंगी, मैं जाऊंगी। मखा तन्नै ज्ञान कोनी, मुझे जितना प्रिया नै ज्ञान सै, उतना ज्ञान तन्नै सै ही ना। और मैं भी उसनै न्यूए कहूँ थी के तन्नै ज्ञान कोनी, ठीक, फेर वा मानै तो कोनी। चलो बढ़िया करे माँ, लिया है तो। और के, और बता के कर रहे सो तुम? बस मैं तो आया था बाहर ते। ठीक सै। बाहर ही तू, बोली बूझ ल्यूं किसा के लिया है कपड़े। बढ़िया लियाई, अर शुक्र मान छोरी आ जा है, बेचारी नै टाइम भी कोनी, सारा काम धंधा छोड़ के नै अर अपणे आवैगी उरै, सारे काम वाए करवावै है। हाँ माँ। कितना का बजट बैठाया है? बजट तो बेटा बिगड़ ही गया, जितनी तनख्वाह थी उतनी तो लगा आई, ऊपर और लाग गए। फिर भी माँ ऊपर कितने के लाग गए? अरे 50-55 हजार लाग गए। ओहो। अच्छा ठीक सै, तू चिंता ना करे, मैं बैठी सूं ना। माँ तू तो बैठी सै, पर चिंता मैं ना करूँ तो और कौन करेगा? कोई बात कोनी, किमे तू सारै लगाइए, किमे मैं लगाऊंगी। ठीक सै माँ। इब किसका फोन आ गया? तेरे तो है ना फोन आते रहे हैं जब भी देखो। हाँ, तासां आळा का ही फोन आया होगा, डिगर जा इब्बे। ले माँ, कित्ते कोन जाता। हाँ, इब तो समझ ले, ठीक, आगे सही रहोगा। माँ, मैं तो घर नै देख के चाल रह्या सूं, वो डिम्पल नै सुरेश नै समझा दे थोड़ा बहुत। इब भी मैं समझा दूं, तू और बड्डा हो रह्या, तू नहीं समझा सकता? मेरी कोई मानना भी तो, मन्नै तो नू उड़ा दे हवा में। तो बस फिर, मन्नै के समझे है, मन्नै तो सीधा जवाब दे दे मुंह पे। अपना आप समझ जाएंगे। ये समझ तो ली। प्रिया की मेर ली जा है और माँ की मेर ली जा है, म्हारे तो किमे सै कोनी। तो थारी के मेर लेवे है? सो तो मेर लेण जोगे। सब किमे प्रिया कर रही है, फिर भी। शर्म कोनी आवे, छोरी के पीछे हाथ धो के पड़ जा है। या छोरी टाइम पे काम आवे है, थम तो सारे हाथ ऊपर उठा दे हो। माँ, मेरी गिनती तो उन में कर दी। सारे एक से हो थम, छोरी नै छोड़ के नै। ठीक सै माँ, तेरे तै तो कई तरह ना जीत्या जा, मैं तो चल लिया। चल लेगा, ये भी ढंग की बात कह दी तो। ले, दो घड़ी आराम करूँ मैं तो अपना। मैं तो सारा टोंदा टोंदा मर गया, जिम का सारा सामान आड़ै गेर राख्या। नू ना बेरा इस पर खर्चा भी लाग गया है। सुरेश। हाँ भाभी। के करे है? कुछ ना, यो सामान काढ़या है, स्टोर में गेर राख्या सारा। इसने तो छोड़ और मेरी बात सुन। हाँ। तने बेरा है घर में के चाल रहा है? इब के हो गया भाभी? माँ लत्ते ली आई और तेरा भाई बूझे था अक माँ कितना खर्चा हो गया। बेरा के बोली माँ उस तै? के बोली? न्यू बोली, भाई, 50-55 हजार खर्च हो गए। और न्यू बता, लत्ते मन्ने भी देखे थे, वो बैग इतने तो ना थे, अक इतने रुपये लाग गए, 15 एक हजार के लत्ते ल्याई होगी। अर देख कितना फालतू बताना लाग रही सै। भाभी, माँ तो है ना भाई नै नू दिखाणा चाहवै है अक इस घर में जितना खर्चा लागे है ना, वो मैं लाऊं हूँ, और थोड़ा ना लागता खर्चा। और ऊपर तो बड़ाई प्रिया की वा और रहगी, अक सस्ता कपड़ा दिवा के ल्याई सै। मन्ने तो नू लागण लाग गया, और प्रिया बाजार में लेके जा है ना, अक सारे तै कमीशन बांध रही है। बेरा ना के बात सै, मन्ने तो न्यू ही समझ में ना आती। रोज चौथे दिन आई रह अपना घर छोड़ के, हैं? खुद के घर में काम थोड़े सै के? काम में तो कोन्या, न्यारी होके बैठ गई, दो धणी बीर सै, क्या काम रह गया? बल्कि उन्हें तो समझाना और चाहिए, माँ, ये तेरी बहू सै, इसने सिखा, घर क्यूकर संभाल्या कर। इब तू नू बता, इस घर में उसका के रह गया? मेहमान की तरह आओ, रुको चार दिन और जाओ राजी राजी। एक बात बताऊं भाभी, जब माँ ने ये बात समझाण लागी ना, तो नू बता उसकी चौधर कुकर रहोगी इस घर में? अगली तो चौधर की भूखी सै। तो फिर इतनी तो हम भी इज्जत करां हां, सारी बूझां हां उसतै, क्यूकर के करां। भाभी, कोई फायदा कोनी, इसी तो माँ हो रही है। भाभी, प्रिया ने इस चीज का अंदाजा कोनी अक उसकी माँ के कारण उसकी भाभी की कदर उसे घर में घटती जाण लाग रही है। ठीक सै देवर, करण दे उसने जो करण लाग रही सै, मेरे किम्मे फर्क ना पड़दा, मैं अपने सारे फर्ज निभाऊंगी। भाभी, एक बात बताऊं, वो कह्या करें, जो इंसान सब ने संभाल ले ना, उसकी कदर ना रहा करती। और प्रिया ने वो काम तेरे गेल करवा राख्या है। देवर, के कहना चाहवे तू? मैं समझी कोनी। भाभी, वो जिस तरह रफ कापी में पे सारे सवालां का हल कोन काढ लिया करां, और जिस टाइम उसका काम खत्म हो जा, सबसे पहले वा कापी बगाई जाया करे। नुए घर ने संभालनी आदमी ने है ना, साइड में कर दिया करे, काम लिकड़ दे। और वो ये काम तेरे गेल कर राख्या है माँ नै अर प्रिया ने। ठीक सै देवर, उनकी करणी उनकै आगै आवैगी, मेरी मेरै काम आवैगी। अरे। के करै था, ल्या मैं संगवा द्यूं। कोई ना भाभी, सारे दिन काम लागी रहे, दुखी होई रहे। माँ का तो यो सुख भी कोनी अक किमे सहारा लगवा दे काम का। ले ठीक सै, कर ले तो। डिम्पल। माँ। आई, के करो थे? कुछ ना माँ, मैं तो वहीं खड़ी थी, सुरेश धोरै बात करूँ थी। ले, या साड़ी लेके आए हैं तेरे खातर, ले, तैयार करवा लिए। मैं के करूँगी माँ, प्रिया तै दे देते। आए, न्यू क्यों बोलण लाग रही है? प्रिया तै जो देणा है दे देंगे, तेरी है, तू तैयार करवा लिए इसनै, पकड़। माँ, मन्नै यो रंग अच्छा ना लागता, थम ए राख ल्यो। अरे बेटा, देखिए के कमी सै इसमें, प्रिया नै पसंद करी है। माँ, इब भाभी पे भी तू प्रिया की पसंद थोपेगी के? इसनै भी तो कोई चीज पसंद नापसंद होगी, इसतै भी पूछ लियो। और अरे ठीक सै भाई, थमनै तो छोरी भुंडी इतनी लागै है। आए माँ, छोरी के बारे में तो हमनै किम्मे कोनी कही, सारी बर्दाश्त करण लाग रहे सां। रहण दे, साफ साफ मना कर दिया, इब नू कह बर्दाश्त करूँ हूँ। माँ न्यू ही तो कही थी मन्नै, अक साथ ले चाल, मैं भी मेरे पसंद के कपड़े खरीद ल्याऊंगी, पर थम लेके ना गए। क्यों? साथ जाके नै के ले आती इसा, हैं? जिसा उसनै ज्ञान सै नै, तन्नै कोनी। ठीक सै। ठीक सै माँ। या बाल्टी लग बूढ़ली लेके गई थी, देखिए क्या हाल मचा राख्या सै इसका। बेबे। अरे राज, ठीक सै? हाँ, ठीक सूं। और बता। मैं तन्नै लेण खातर आया हूँ, महीना भर खातर चाल अपणे घर नै। मन्नै लेण खातर, क्यां तै? अच्छा, तन्नै बेरा कोनी जणै? माँ तन्नै हर काम में आगै राखै अर तू उसकी जात भी ना पूछै इब। भाई, परसों तो मिल के आई सूं उरै। इसा तो है कोनी अक बीमार होए पाछै मैं गई ए ना हूँ, दो चक्कर मार आई। कोई बात कोनी, इब महीना भर खातर और चाल तू। अर तो मैं के करूंगी महीना भर नै? किसी बात करै है तू राज? तन्नै बेरा है, ऊँ मेरा न्यारा काम, मैं चली जाऊंगी तो तेरा जीजा की रोटी भी खुंड जाएंगी। बूढ़ली के रोटी दे है इसतै? दे देगी। ना दे भाई, तन्नै ना बेरा, कदे मन्नै दी हो तो वा दे। अर फेर भाभी रही करण नै, इसा टाइम पर तो भाभी ए काम आवै। अच्छा, कह तो तू नू है जणू तन्नै तेरी भाभी का बेरा ए कोनी। अरे नू तो बेरा है, पर करना तो उस्से नै है, चाहे किसी भी हो। पर भाण, माँ तन्नै फालतू मान्नै सै, अर माँ नै घाल्या सूं मैं, अर तू मेरे साथ चाल। अपणी भाण बेटी नै सब फालतू ए मान्या करै, समझ गया? अर भाई मेरी पार ना पड़ै, कितनी बै कहूँ तेरे तै, माँ का करण नै रह थम सारे, कर लियो, के किसे के बिसर सै? अर वो के जमा ए हाथ पा काम कोनी करते, थोड़ा बहुत तो आपका खुद भी कर सकै सै माँ। हाँ, तेरी तो जबान बहुत घणी चालण लागी। अरे भाई, तू आया है किमे चा पाणी पिएगा कि नहीं, न्यू बता दे। ना, बस हो रही चा पाणी, मैं तो तन्नै लेण खातर आया हूँ, तू चाल। ना ना भाई, मैं कोनी जाऊँ, साफ सुथरी बात या सै, मेरा घर खुंडै है, इतने इतने दिन पार कोनी पड़ै, एक आधा दिन की बात अलग हो है। और माँ नाराज होगी तो? माँ का के नाराज होणा था, माँ नै कोनी दिखता छोरी का घर लाग रहा है। माँ नाराज होगी तो कह दिए तू माँ ती, जा। एक एक महीने जाड्यां मेरे पै काम हो सै, उरै तो गुदड़्यां में तो मैं 10 बजे उठूं। माँ, होया किमे आराम? बेटा, किमे आराम कोनी। तो तू चाल डॉक्टर के म्हारै गेल्यां। अरे मैं कोनी जाऊँ, छोरी आवैगी, मैं तो जब्बे जाऊंगी। तेरी छोरी आवै कोन्या, इतने तू मर लेगी? मैं कित्ते कोनी मरूं, ठीक। नू कही थी रै, एक गिलास गरम पाणी दे दे, वो ना दिया। लाग रही है माँ गरम करण नै। हाँ, 1 घंटा लाग गया के पाणी गरम होणे में? बैठ। माँ। हाँ। प्रिया नै तो दे दिया जवाब, बोली मैं ना आऊँ, एक एक महीने मेरी पार ना पड़ै, मेरा भी घर सै। अरे, नू किस तरह बोली छोरी आज? वा तो कहंदे आ जाया करती। माँ, इब बेरा लाग गया, वा तेरे खातर ना आया करती, वा तो नू सोच कै आया करती, अक जाऊं अर माँ पै किमे 200-400 रुपये मार ल्याऊं। सेवा करण का टाइम आया नै, करगे ना हाथ खड़े। फिर क्या हो गया तो सुरेश, मैं रही माँ की सेवा करण नै, जीजी नै अपणा घर संभालण दो। ले माँ, पाणी पी ले। तेरी सेवा थोड़ी दिखै है भाभी माँ नै। अर चाल माँ, डॉक्टर कै चाल। चलांगे भाई। ना, इब भी प्रिया नै बुला ले, प्रिया आ जाएगी। बेटा, हाथ जुड़वा, चाहे पैर भी जोड़ दूं थारै आगै मैं। गलती होगी मेरे तै, मन्नै कोनी बेरा था, मेरी बहू ए मेरे काम आवैगी। माँ, बेटी घणे दिन काम ना आया करती, अर बेटी का ब्याह कर दे नै तो पराया धन हो जाया करै। अरे बेटा, भूल गई थी मैं, छोरी पराया धन होवै है। अर देख, हाथ जोड़ूं हूँ, इब तो माफ कर द्यो। माँ, हमनै के प्रिया भुंडी लागै सै, पर है ना देख, अच्छा ना लगे थोड़ा सा, रोज रोज आई खड़ी रहे, पड़ोसी भी के सोचते होंगे, अक म्हारी माँ ने बूझते ही कोनी। हाँ बेटी। तू प्रिया के चक्कर में भाभी ने भी भूल गई थी, अक तेरे घर में बहू भी आ रही है, तू तो नू सोच रही थी अक या इस घर की नौकर सै। ठीक कह सै बेटा, इब मेरे समझ में आ गई, इस बहू ने बेटी की तरियां ही मानूंगी मैं इब। बस माँ, एक तू खड़ी हो और डॉक्टर के जा, दवाई लेके आ पहले। अरे भाई, गलती मेरे ते भी हो रही है, मैं भी प्रिया ने आगे लेकर चाल्या करता। स्याणी, मन्ने माफ कर दिए। आगे राखण ने के हम नाटां सां, इस घर की छोरी सै, इस घर पर उसका हक सै, पर वा ए बात सै, सारी चीज लिमिट में होणी चाहिए। जब लिमिट क्रॉस हो जाए ना, तो नाश ए होया करे। ठीक सै बेटा। ठीक सै माँ, डॉक्टर के चाल। चल भाई। हाँ, दवाई दवा लो। भाभी ले जा भाई गेल्या। ठीक सै, चाल डिम्पल, तू चाल। चलो। माँ, इब तो ले जाएगी भाभी ने? अरे बेटा, इब तो मैं इससे नै पूछूंगी हर काम में। इब डट जाएगा के? घड़ी घड़ी टांग खींचेगा। ठीक सै। चलो। जा आओ। चल। ए राम।